हैदराबाद में नाले वारे सहाफ़ी ऐं अदीब न्याज़ पंवर जी किताब नाव हलंदी रहे जी मोहरत कई वई। शहर जे खानगी होटल में सिंधी अदबी संगत मरकज़ तरफ़ां नाले वारे सहाफ़ी ऐं अदीब न्याज़ पंवर जी किताब जी मोहरती तक़रीब कोठाई वई। तक़रीब में मेहताब अकबर राशदी जामी चांडियो, नसीर मिर्ज़ा, ताज जोयो, अदल सुमरे, अमर सिंधु, मुख्तार मलिक ऐं महमूद मुगल समेत ॿियनि अदीबनि ऐं शाइरनि वॾे अंग में शिरकत कई। तक़रीब के मुक़ररनि ख़िताब कंदे चयो त न्याज़ पंवर न रुगो सुठो सहाफ़ी आहे पर हू हिकु बहितरीन शाइर ऐं लेखक बि आहे। न्याज़ पंवर जो अदबी सफ़र तमामु घणो मुतासिर कंदड़ आहे। हू पंहिंजी तख़लीक़ सां अॻियां आयो आहे। हिन जो त न्याज़ पंवर जी शाइरी जी किताब नाव हलंदी रहे में हिन जो गीत ऐं गज़ल इंतिहाई सादगी सां छपियल आहे, जेको पढ़ण सां ई महसूस थी वेंदो त हिन किताब जो लेखक अलहदा लहजो रखंदड़ शख़्स आहे। अॼु सिंधी अदबी संगत मरकज़ पारां असां संदसि किताब नाव हलंदी रहे जो महूरत करायो आहे, जंहिंमें माताब राशिदी खां वठी हुन जा ज़ाती दोस्त अदल शुमरो, मुख्तार मलिक, नसीर मिर्ज़ा, ज़िब सिंधी, महमूद मोल ऐं ॿिया सभु हिते मौजूदु आहिनि ऐं हुनजो सॼो ख़ानदान हिते मौजूदु आहे। हुन ॾाढी ख़ूबसूरत शाइरी कई आहे। हू कालम निगार आहे, ख़ाका नवीस आहे ऐं सहाफ़त में वॾो नालो हुन कढियो आहे, पर हू बुनियादी तौरु शाइर आहे। सिंधी अदबी संगत जे जाम शोरे जे गॾिजाणियुनि में शौकत शोरे, इमदाद हुसैनी, ज़फ़र हसन वारनि सां गॾु पंहिंजे हमअसर दोस्तनि आबिद मदर, बुलबुल खोरवाही, माठीण ओठे साईं दादसान सां गॾिजी हू अॻिते वधियो। हुन सहाफ़त में शमशेर लहदरी ऐं ॿियनि खां सूंहं हासिलु कई ऐं पंहिंजो नालो कढियो आहे। ऐं अॼु ही सभु समूरा जेके दोस्त आहिनि उहे हुन सां मोहबत वंडण आया आहिनि ऐं सम्झा थो इंतिहाई कामयाबु प्रोग्राम। न्याज़ पंवर तमामु हिकिड़ो सुठो शाइर, जेतिरियूं तारीफ़ूं असां ॿुधूं था, जंहिं मिज़ाज जो न्याज़ पंवर माण्हू आहे, मां सम्झां थी त अॼु जे दौर में अहिड़ा न्याज़ पंवर जहिड़ा माण्हू, न्याज़ पंवर जहिड़ा शख़्सियतूं पैदा थियणु मुश्किल आहे। ऐं जीअं त हिकिड़े माण्हू अंदरि चयो त न्याज़ पंवर फेमिनिस्ट शाइर आहे, त मां सम्झां थी त चाहे राइटर हुजे, चाहे शाइर हुजे, चाहे केर बि हुजे जेको लिखे थो, जंहिंखे कलम जी ताक़त आहे, उनखे फेमिनिस्ट राइटर हुअणु खपे। छो त औरतुनि ते ॻाल्हाइण वारा तमामु घटि असांखे माण्हू नज़र अचनि था, जंहिंमें मर्दनि जो तइदादु तमामु घटि आहे। सो न्याज़ न सिर्फ़ु पंहिंजे दौर जो, पर मां सम्झां थी त हिन दौर जो बि ऐं ईंदड़ नौजवाननि जे दौर जे लाइ बि हिकिड़ो रिमार्केबल शाइर आहे। अॼु जेको हीअ किताबु आहे नाव वहंदी रही, न्याज़ पंवर जी बुनियादी जेका शनाख़्त आहे असां सभिनी माण्हुनि लाइ, उहा शाइर जी हैसियत में आहे। ऐं इहो ॾिसी सुठो लॻो त न्याज़ पंवर फाइनली पंहिंजी जेका शाइर वारी शनाख़्त आहे उनखे ओन कयो आहे हिकु दफ़ो वरी, ऐं हीअ जेको किताबी सूरत में हुन पंहिंजी शाइरी सहेड़े सभिनि जे साम्हूं रखी आहे। त जेको सिंध में शाइर आहिनि उन्हनि जे गुलदस्ते में हिकिड़े नए गुल जो असांखे इज़ाफ़ो महसूसु थिए थो। छो त जॾहिं कंहिं शाइर जो किताबी सूरत में अचे थी शाइरी, त माण्हुनि खे वधीक हिकिड़ो इदराक थिए थो त उहो शाइर, उनजो लहजो, उनजो कॉन्टेंट उहो पंहिंजे हमअसर शाइरनि जे सथ में किथे बीठल आहे। सो न्याज़ पंवर जो शाइरी मजमूओ पढ़ी या हिकिड़ो असांखे इहो ख़ुशख़बार अहसासु थिए थो त हू पंहिंजे दौर जो हिकिड़ो रुमानवी शाइर आहे ऐं नफ़ीस लहजे जो शाइर आहे। ऐं न्याज़ पंवर जी शाइरी उन वक़्तु जेके बि कंटेम्प्ररी उन सां गॾु शाइर हुया, अयाज़ गुल हुजे, अदल सुमरो हुजे, मुख्तार मलिक साहबु हुजे या शाइराऊं हुजनि, उन्हनि सभिनी जे विच में पंहिंजे मुनफ़रद लहजे जे करे, कॉन्टेंट जे करे, नेठाई जे करे हिकिड़ी अलॻि नज़र अचे थी ऐं परे खां उन मां महसूसु थिए थो त हिन नज़म जो शाइर जेको बि आहे उहो पंहिंजो अलहदा लहजो रखे थो। असांजे प्यारे दोस्त ऐं सिंध जे हिकिड़े बहितरीन अदीब, तमामु नाले वारे सहाफ़ी ऐं सुठे शाइर न्याज़ पंवर जी किताब ना हलंदी रहे जी अॼु महूरत हिते अदबी संगत तरफ़ां कई वई आहे। ऐं न्याज़ पंवर जो जेको अदबी सफ़रु आहे या पंहिंजो शख़्सी सफ़रु आहे, उहो निहायत उत्साहींदड़ आहे। इन माना में त हू हिकिड़ो सेल्फ मेड माण्हू आहे, पंहिंजी महिनत ऐं पोरे सां अॻिते आयल माण्हू आहे ऐं पंहिंजे तख़लीक़त सां अॻिते आयल माण्हू आहे। ऐं उहो हुनजो सहाफ़त जो मैदान हुजे, बतौर उस्ताद जे हुजे, अदीब जे हुजे, ऐं जेके उनजा पासा आहिनि। अॼोकी वेहक हुनजी सिर्फ़ु शाइरी जे बारे में आहे, किताब जे बारे में आहे, त ख़ासि तौर ते उनजो गज़ल ऐं गीत जंहिं सादगीअ सां पर गहरे ऐं लतीफ़ अहसास सां
चयल आहे ऐं जेको ज़िंदगीअ जे एतिरो वेझो आहे त उन जे बारे में सभिनी दोस्तनि ॻाल्हायो आहे ऐं किताब ते निहायत हिकिड़ी ख़ूबसूरत विहक थी आहे ऐं वॾे अरसे खां पोइ हैदराबाद में एॾी का हिकिड़ी रूह परवर ऐं ज़िंदगी सां भरपूर हिकिड़ी अदबी विहक थी। अॼु जी शाम जे बारे में मां ॻाल्हाइणु चाहींदमि त मुंहिंजे वालिद साहब जी शाइरी जो किताबु आहे त मूंखे तमामु ख़ुशी महसूस पई थिए ऐं ख़ुशी खां अलावा मां फ़ख़्रु महसूस पई कयां पंहिंजे वालिद साहब जे नाले। इन खां अलावा अगरि उनजी शख़्सियत जे बारे में पुछो था या इहो पुछो था त असां सां कीअं आहिनि त मुंहिंजा वालिद साहब असांजा मोहसिन आहिनि, मुंहिंजा दोस्त आहिनि। मां इहो सिर्फ़ु न चवंदमि की हिकिड़ी उनजी तबियत में सिर्फ़ु वालदाण वारी हिकिड़ी शफ़क़त आहे, बट उन खां अलावा हू मुंहिंजा दोस्त पिणु आहिनि। मां न्यास पंवर जी नूंहुं आहियां ऐं मूंखे 3 साल थिया आहिनि शादी खे। मुंहिंजे अबू जी डेथ थी वई जॾहिं मां 3 क्लास में हुयमि न, पर जॾहिं शादी मूं कई ऐं पोइ जॾहिं अबू जी मतिलबु अबू नेचर में ईअं त कॾहिं बि मूंखे इहो फील न करें अबू त मुंहिंजो अबू रियल अबू उहो कोन्हे हिन दुनिया में। अबू धीअनि खां वधीक मूंखे प्यारु ॾिनो आहे। हमेशह अबू हर हाल में मूंसां गॾु रहियो आहे। जॾहिं बि मूं ते मुश्किल आई मूंखे अबू ई नज़र आयो त हा ठीकु आहे, अबू ई हिन घर में आहे जेको मुंहिंजी हेल्प बि कंदो ऐं उन सिचुएशन खां मूंखे ॿाहिरि कढंदो। मां इहो चवंदमि त अबू जहिड़ो इंसानु हिन पूरी दुनिया में कोन्हे ऐं मां दिलि सां अॼु जो माशाल्लाह मूंखे ॾाढी ख़ुशी आहे त अबू जी बुक जेका आहे उहा की थी आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह अबू ई इहो चयो त माना तव्हां बि हिन घर जा आहियो, हिसा आहियो, त तव्हां बि हिन तक़रीर में शामिलु थियो। पहिरें शहरी मजमूए जो हिते महूरत थी रहियो आहे, नाव हलंदी रहे। उन शाइरी त सुठी कई आहे तमामु घणी, पर उन में विथी अची वई छाकाणि त हू ॿियनि शोभनि खे हुन वक़्तु ॾिनो, सहाफ़त खे वक़्तु ॾिनो, लाज़मी ज़िंदगी जा ॿिया मामला आहिनि उन्हनि सभिनी खे ॾियण जे करे जेको तख़लीक़ी हिकु शाइर वारी जेका तख़लीक़ी सुञाणप उहा थोरी धुंधली ज़रूरु थी वई। पर हाणे जॾहिं हीउ नओं हुनजो मजमू आहे त मां सम्झां थो कंहिं ज़माने में ॿारनि जो मजमू बि आयो, कोॾहें सिपूं, ऐं हिन तक़रीब में सिंध जा नाले वारा अदीब शाइर शरीक थिया आहिनि, न्याज़ पंवर जी शाइरी ते ॻाल्हाइनि था। ऐं यकीन हीअ तक़रीब जेका आहे न्याज़ पंवर खे उत्साह ॾींदी